प्रोडक्शन यूनिट दाहोद खाते क्षेत्रित लोको मैन्युफैक्चरिंग शॉप रोलिंग स्टॉक वर्कशॉप का लोकार्पण माननीय प्रधानमंत्री जी ने किया इक्कीस हजार करोड़ की लागत से निर्मित ये लोको मैन्युफैक्चरिंग शॉप रोलिंग स्टॉक वर्कशॉप दाहोद में निर्मित ये रेलवे प्रोडक्शन यूनिट दस हजार लोगों के लिए रोजगार का माध्यम बनने का और इसे स्थानीय अर्थव्यवस्था को भी गति मिलेगी दाहोद में बना ये लोकोमोटिव एंजी चार हजार सौ टन के कार्गो का वहन कर सकेगा और अगले दस वर्षों में बारह सौ जितने इंजन तैयार करने का लक्ष्य निर्धारित किया गया है हम देख रहे हैं है। भारत सरकार के माननीय रेलवे मंत्री श्री अश्विनी वैष्णव जी साथ ही गुजरात राज्य के माननीय मुख्यमंत्री महोदय श्री भूपेंद्र पटेल जी भी इस प्लांट के उद्घाटन समारोह में माननीय प्रधानमंत्री जी के साथ हैं अभी हम देख रहे थे ये जीवन प्रसारण जो कि हम स्क्रीन्स पर अभी लाइव देख रहे हैं अपना दाहोद में आ प्रकार एन जी जैसे बनावट थे जाए आदरणीय प्रधानमंत्री श्री नेतृत्व में આ પ્રવૃત્તિને સતત વેગ મળી રહ્યો છે ત્યારે આ વિશાળ કાર કો એન્જિનનું નિર્માણ ચરે દાહોદમાં થશે ત્યારે દાહોદ જ નહીં પરંતુ અને આપણે જોઈ રહ્યા છીએ આ ઘનીજીએ આપીને આદરણીય પ્રધાનમંત્રી શ્રી આ લોકોમોટિવ એન્જિનનો પ્રસ્થાન કરી રહ્યા છે બેહત મહત્વપૂર્ણ અને ગૌરવપૂર્ણ પ્રોડક્શન નકેવલ દાહોદ અને ગુજરાત કે liye lekin pure rashtra ko samarpit hai ye project रेल ढांचे का आधुनिकीकरण की दिशा में ये बहुत ही अहम कदम आने वाले वर्षों में ऐसे 1200 सौ जितने इंजिन तैयार करने का लक्ष्यांक है दाहोद में इस प्रकार के एंजिन का निर्माण किया जाएगा इस यूनिट के निर्माण से तकरीबन दस हज़ार से ज़्यादा लोगों को स्थानीय रोज़गारी के अवसर प्राप्त होंगे એ સાથે જ રેલવે મંત્રાલયના અજ મહત્મણા ચાટ પ્રોજેક્ટનો પણ આશયે પ્રારંભ કરવાનો છે અને સાથે જ ગુજરાત સરકારના અલગ અલગ વિભાગો એના પ્રોજેક્ટનો પણ શુભારંભ કરવાનો છે ત્યારે આપ સૌનું ફરી એકવાર સ્વાગત કરીએ છીએ એક કેટલીક સૂચનાઓ છે જે આપને સુધી પહોંચાડવી જરૂરી છે સૌથી પહેલા તો આજે આંગણાના સોફામાં ફક્ત બે હરોળ જ ખાલી રાખજો तीज थी स्थान भरी देस बैठा है हरोड़ छोड़ने तीज टाइम